चलो भी वारी वारी चली चलो वारी वारी गाड़ी ने बहुत परेशान कर दिया सभी बंदों का जोर लग गया दोबारा फिर लगाने लगे हैं। हाँ जी दोस्तों सत श्री अकाल नमस्ते दोस्तों ये तुसीं देख सकते हैं एंट्रा V10 आ दोस्तों 2 सिलेंडर इंजन ते इहदी प्रॉब्लम आ गई है डिफेंशन में प्रॉब्लम आ गई है। देखो ये बहुत ज़्यादा आवाज़ आ रही है पहले आवाज़ सुनो प्ले भी पै चुकी है ठीक है दोस्तों एक खड़ खड़ विचों टक टक की आवाज़ आ रही है और पिनियन दे विच प्ले बहुत ज़्यादा पै गई है तो गड्डी जो चलती है तो रोड ते बहुत ज़्यादा पिछों हिस्सा ਇਹਦਾ आवाज़ कर रहा घां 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 की आवाज़ आती है जो एक्सीलेटर छड़ते हैं जिदा कुछ टुट चलिया होंदा अंदरों दोस्तों बहुत ज़्यादा आवाज़ आ रही है। तो ये अज की अपनी ये वीडियो आ ਇਹਦਾ ਆਪਾਂ ਅੱਜ डिफेंशन खोलांगे क्योंकि बिल्कुल नवीं गड्डी आ 21 मॉडल गड्डी आ BS6 गड्डी आ एंट्रा V10 तो गड्डी टोटल चली आ 53,000 तो ਇਹਦਾ प्रॉब्लम पै गई है डिफेंशन में। देखो ਇਹਦੀ पिनियन की सील भी लीक कर चुकी है तो बहुत ज़्यादा प्ले पै चुकी है देख सकते हो ਇਹਦਾ जो पिनियन का बैरिंग है शायद टुट चुका वा। बाकी खोल के देखते हैं अंदरों बहुत ज़्यादा आवाज़ आती है टेस्ट ड्राइव लैन से ठीक है दोस्तों गड्डी बिल्कुल नवी गड्डी आ तो खोल देता पिनियन का नट तो तुम इस तरह एक लंबी पत्ती मोटी हार्ड लोहे की पत्ती बनाकर इसको पिनियन के नटा में टाइट कर सके और इदा नट खोल सकते हैं। पिनियन घूमू ना कंप्लीन घूमती नहीं नाड़े बहुत ज़्यादा टाइट होंगे खोलने बहुत प्रॉब्लम आती है ठीक है दोस्तों। इदा तुम एक पत्ती लंबी बना के 2 होल करा के तो कंप्लीन के नटां के टाइट कर सकते हैं तो नाट बिल्कुल वधिया खुल जाता वा। नाट बहुत ज़्यादा टाइट होंगे ये मतलब मेन प्रॉब्लम है कंप्लीन नहीं घूमती ठीक है दोस्तों। हम कढ़ते हैं हिस्से का तेल जो पिछला रीयर है डिफेंशन ऑयल देखते हैं कितना ऑयल निकलता है किदां दी कंडीशन है ऑयल की। लो भी दोस्तों तेल तो ये निकलिया ही नहीं बिल्कुल सुक्का रगड़िया गया लगता वा। ये मार के देखते कुछ फसिया तो नहीं दोस्तों ये तो ग्रीस पाई लगती है किसी मकैनिक ने किसी गड्डी वाले ने ग्रीस में पवाई लगती है तेल का एक बूंद भी नहीं निकली। ये बहुत गलत गल आ जे हिस्से में प्रॉब्लम पै चुकी है तो तुसीं इहदा काम करवाओ। तुसीं भी कमेंट करके दसना ये गल बिल्कुल सही है जां गलत आ भी काम करवाउणा चाहिए सी कस्टमर नूं। आ देखो कितना बुरा हाल है भी इत्थे भी ग्रीस ही लगी हुई है कंप्लेन दे विच ते बुरा हाल पिया सील इहदी लीक होई पई है पूरी ते शायद इहदे बैरिंग बूरिंग अगों खराब होण किसी ने इहदी ग्रीस पवा दी आ। देखो ओहो हो क्या बात आ ये तो बिल्कुल ग्रीस ही ग्रीस आ तेल का एक तिपका भी नहीं बिच दे यार इदां दे लोग क्यों काम करवाउंदे ने ये हुण की पता मकैनिक की गलती नाल ग्रीस पाई है मकैनिक ने जां गड्डी वाले ने कह के पवाई आ क्योंकि हिस्सा कोई आवाज़ करते होणगे तो बैरिंग आवाज़ करते होणगे पानी पै चुका होना ये हिस्से के तो इस करके बैरिंग खराब हो गए होणगे बाद हिस्सा आवाज़ कर लग गया होना तो किसी ने ये ग्रीस पवाती ग्रीस के नाल थोड़ी आवाज़ घट गई होनी है बट हिस्से का काम नहीं करवाया डिफेंशन का काम नहीं करवाया ग्रीस पा के टाइम पास करवा लिया। तो जो मेरा कस्टमर आ ये गड्डी ने एक हफ्ता हो गया हले लई नूं गड्डी तो हफ्ते बाद ये प्रॉब्लम आनी शुरू हो गई। प्रॉब्लम चलो पहला भी होऊ तो ठीक है दोस्तों आ हुण असीं इहदे काम विच फस चुके हैं। जो एक्सल आ इहदा निकल ही नहीं रहा सानूं 2.5 घंटे हो चले आ एक्सल कढ़दिआं नूं ना तो इधरों कोन टाइट आ ना कोई बैरिंग टाइट आ ना कोई लॉक टाइट आ ठीक है दोस्तों। लंबी गोली वाले बैरिंग होंगे तो फोन आराम नाल निकल जाती एक्सल दूसरी साइड का एक्सल बिल्कुल आराम नाल निकल चुका था। जो इसका प्रॉब्लम आ हुण जो एक्सल निकल नहीं रहा ये जो डिफेंशन का क्राउन का बैरिंग होंदा इधर राइट साइड का ये बैरिंग कोण इहदी इत्थों जिस कोण ते साइज ते बैरिंग चढ़िया होंदा वा साइज अंदरों घट हो चुका वा। अब देख सकते हैं ये लैना बन चुकियां वा सीज होया किते पहलां भी किते बैरिंग टुटा होना वा तो इदां ही आ देखो बैरिंग सीज मारिया होया सी ये अंदरों साइज का घट हो चुका है एक्सल ये अंदर फसिया होया वा तो एक्सल बाहर निकल नहीं रहा। सानूं 2.5-3 घंटे हो चले ये काम च फसे हुए सारे बंदियां दा साडे दा जोर लग चुका वा गड्डी वालियां ने भी बहुत जोर ला लिया वा। कूलर साडा बहुत ज़्यादा हैवी आ फिर भी एक्सल ये बाहर नहीं निकल रहा वा। हुण देखते हैं इनू करवाउणे आ गैस वैल्डिंग नाल गर्म देखते हैं जे कराउण हांडी बच जाए क्योंकि गड्डी भी नवीं आ स्पेयर पार्ट का पता नहीं हजे मिलना या नहीं मिलना। अब देखो किन्नी जोर नाल इसका झटका वज रहा फिर भी एक्सल बाहर नहीं निकल रहा। सब कुछ बंदियां दा बाहर आ चुका वा इन्ना जोर इत्थे ला चुके असीं दिमाग खराब हो गया साडा। आ देखो पूरा इत्थों सीज लैन बनी पई आ झरियां बन गईयां वा साइज दे विच ते आ देखो बैरिंग असीं तोड़ के कढिया बैरिंग बिल्कुल खराब ही सीगा। असीं देखिया भी क्यों बैरिंग टाइट आ देखिया थल्लों कोण इहदी अपने आप थल्लों निकल गई है कोण हुण अंदर गई हुई है हिस्से दे ते इत्थों देखो साइज इहदा खराब हो चुका वा जिथे क्राउन बैरिंग पैंदा हुंदा
ਹਾਂਡੀ ਦਾ ਸਾਈਜ਼ ਖਰਾਬ ਹੋ ਚੁੱਕਾ, ਪੀਲਾ ਵੀ ਪਾਣੀ ਪੀਲਾ ਪੀਲਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋ ਗਿਆ ਬੰਦੇ ਦਾ। ਹੁਣ ਕਰਾਉਣੇ ਆ ਗੈਸ ਵੈਲਡਿੰਗ ਵਾਲੇ ਨੂੰ ਸੱਦਦੇ ਆ ਤੇ ਗਰਮ ਕਰਾ ਕੇ ਦੇਖਦੇ ਆ ਕੱਢ ਕੇ ਇਹਨੂੰ ਕੀ। ਤੋ ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ, ਗੈਸ ਵੈਲਡਿੰਗ ਵਾਲਾ ਸੱਦ ਲਿਆਂਦਾ ਦਾ ਤੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਕਰਵਾਉਣੇ ਆ ਗਰਮ ਕਰਾ ਕੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਲੋਹਾ ਨਰਮ ਪੈ ਜਾਊਗਾ। ਨਰਮ ਹੋਣ ਨਾਲ ਇਹ ਸਾਈਜ਼ ਅੰਦਰੋਂ ਫੁੱਲ ਜਾਊਗਾ, ਫੁੱਲਣ ਦੇ ਕਰਕੇ ਐਕਸਲ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਸਕਦਾ ਵਾ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਬਾਕੀ ਜੇ ਨਾ ਵੀ ਨਿਕਲਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਲੋਹੇ ਵਾਲੇ ਆਪਣਾ ਜੋ ਵੈਲਡਿੰਗ ਸੈੱਟ ਹੁੰਦਾ ਵੈਲਡਿੰਗ ਨਾਲ ਬਣਾਉਣਾ ਪਊਗਾ। ਐਕਸਲ ਵੀ ਖਰਾਬ ਹੋ ਸਕਦਾ ਵਾ ਤੇ ਹਾਂਡੀ ਤਾਂ ਖਰਾਬ ਹੋਣੀ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਬਾਕੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਆ ਜੇ ਇਦਾਂ ਹੀ ਇਹ ਹਾਂਡੀ ਬਚ ਜਾਵੇ ਐਕਸਲ ਬਚ ਜਾਵੇ, ਦੋਨਾਂ ਚੋਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਤਾਂ ਬਚਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਚਲੋ ਹਾਂਡੀ ਤਾਂ ਖਰਾਬ ਹੀ ਆ ਪਰ ਅਸੀਂ ਸਾਡਾ ਸੋਚਣੀ ਹੈ ਵੀ ਇਹਦਾ ਐਕਸਲ ਬਚ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਕਾਫੀ ਕੋਸਟਲੀ ਹੋਊਗਾ ਐਕਸਲ ਵੀ ਇਹਦਾ। ਇਸ ਕਰਕੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਗੈਸ ਵੈਲਡਿੰਗ ਨਾਲ ਗਰਮ ਕਰਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਮਾਰਦੇ ਨਾਲ ਝਟਕੇ ਵੀ। ਕੂਲਰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਾਡਾ ਹੈਵੀ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਵਾ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਦੱਸਣਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਵੀ ਇਦਾਂ ਦਾ ਕਦੇ ਕੇਸ ਫਸਿਆ ਵਾ, ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋਏ ਸੀ, ਦੁਖੀ ਹੋਏ ਸੀਗੇ, ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ। ਅੱਧਾ ਘੰਟਾ ਹੋ ਚਲਿਆ ਗੈਸ ਵੈਲਡਿੰਗ ਨਾਲ ਗਰਮ ਕਰਦੇ ਨੂੰ ਸਾਨੂੰ, ਤੇ ਬੰਦਿਆਂ ਨੇ ਕਾਫੀ ਜ਼ੋਰ ਲਾ ਚੁੱਕਾ। ਸਾਡੇ ਬੰਦਿਆਂ ਦਾ, ਸਾਰੇ ਚੇਲਿਆਂ ਦਾ ਜ਼ੋਰ ਲੱਗ ਚੁੱਕਾ ਵਾ, ਵਾਰੀ ਵਾਰੀ ਜ਼ੋਰ ਲਾ ਰਹੇ ਨੇ। ਗੱਡੀ ਵਾਲੇ ਵੀ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਜ਼ੋਰ ਲਾਉਣ ਵੀ ਨਿਕਲ ਜਾਵੇ, ਜਾਨ ਛੁੱਟ ਜਾਵੇ। ਚਲੋ ਵੀ ਵਾਰੀ ਵਾਰੀ ਚਲੀ ਚੱਲੋ, वारी वारी गाड़ी ने बहुत परेशान कर दिया। सभी बंदों का जोर लग गया, दोबारा फिर लगाने लगे हैं। देखते हैं निकलता या नहीं निकलता। अंदरों लाल ओ लो भी दोस्तों, एक्सल बाहर निकल चुका वा। साडी मेहनत रंग ले आई आ। बहुत गड्डी ने एक्सल ने दिमाग खराब कर दिता वा। एक्सल बहुत मुश्किल नाल निकला, 3-4 घंटे हो चले सानू लग्या नूं, बहुत ज़्यादा दुखी हो गए आ। चेक करो कितना ज़्यादा इन्हूं हीट किया, फिर जाके एक्सल बाहर निकलिया वा। बहुत दिमाग खराब हो गया, बहुत ज़्यादा साडा इन्हें टाइम खराब कर दिता गड्डियां ने। बाकी गड्डियां दा भी काम रुक गया वा एक ही गड्डी दे करके। सवेर दे लगे हुए सीगे, दोपहर 1-2 बज चुके ने। तो देखो सब कुछ खत्म हो गया वैसा दोस्तों। बैरिंग कितना बुरा, किसी ने ग्रीस पाई हुई है, बुरा हाल हो गया वा। देखो झरियां बन गया इत्थों, एक्सल इत्थों दंदे हांडी का साइज घुट हो चुका सी, एक्सल अंदर फसिया हुआ सीगा। इस करके आ देखो निशान बने हुए दंदियां दे एक्सल दे, इत्थों साइज दा घुट हो गया सी, इस करके एक्सल बाहर नहीं निकल रहा सी। बैरिंग दे टुटे पे ने दोनों पिनियन दे, सब टूट गए बैरिंग। ठीक है दोस्तों, बैरिंग बिल्कुल खत्म ने, सीलां सूलां सब कुछ खत्म ने, एक्सल दे बैरिंग सब कुछ खत्म ने, सब कुछ ओनली दा दोस्तों अपने क्राउन ते पिनियन बिल्कुल सही लग रहा वा। ठीक है दोस्तों, अब बिल्कुल धो लिया वा, वाश कर लिया डीजल नाल, ते क्राउन इहदा बिल्कुल ओके ने, स्टार भी बिल्कुल ओके ने, ते पिनियन भी ओके ने, सारे इहदे बैरिंग खराब हो चुके ने, सीलां खराब हो जा। देखो हुण साइज देखो कितना ज़्यादा अंदरों झरियां बन गई, बैरिंग किते सीज हो गया, पहला टुटा होना वा। तो पता नहीं पहला किसी कस्टमर ने किहड़े गाहक ने जिसकी भी गड्डी होगी की करवाया होगा, वो आपां नहीं जानते, पर आपां नूं ये पता भी इहदा साइज बैरिंग खराब सीगे, किसी ने सही तरह तरीके नाल काम नहीं करवाया, गड्डी वाले ने नहीं काम कराया, जां किसी मैकेनिक ने वधिया नहीं काम कीता। चलो हुण रब जानदा वा। तो हुण मंगाउणे दा हांडी भी पता करदे, जे हांडी मिल जाए नवीं, तो स्टार ये बिल्कुल ओके ने, स्टार पिन ओके ने, अपना क्राउन ओके ने, तो पिनियन ओके ने। बाकी इहदियां एक्सल सीलां एक्सल बैरिंग सब कुछ नवें पावांगे। ठीक है दोस्तों, तुसीं वीडियो देखते रहो एंड तक मंगाउणे दा स्पेयर पार्ट। तो हाँ जी दोस्तों, स्पेयर पार्ट इहदा आ चुका वा, 3-4 दिनों बाद इहदा स्पेयर पार्ट मिला, बहुत औखी तरह स्पेयर पार्ट मिला वा, ऑर्डर ते मंगाउणा पिया वा। आ स्पाइसर कंपनी का अपना हांडी मिली है दोस्तों, 2500 रेट इहदा कुछ लगभग आ। ते दिखाने तुहानूं हांडी 3-4 दिनों के बाद जाके समान सानूं मिलिया वा, मुश्किल मिल नहीं रहा सीगा। बागर बैरिंग वगैरह तो मिल रही सी, बट हांडी नहीं मिल रही सी। ठीक है दोस्तों, आ देखो इहदा साइज हुण इदा होंदा वा, ओरिजिनल साइज नवा बिल्कुल नई हांडी आ, काम करन दा भी हुण नज़ारा आ जाऊगा। ठीक है दोस्तों, ये बाकी आ गेयर ऑयल वगैरह, अपनी ट्रांसमिशन ऑयल, एक्सल सीलां, पिनियन सील ओरिजिनल सारियां स्पेसर कंपनी दी सीलां मिलियां वा, शिम्मा मिल गया, अपने एक्सल बैरिंग U399 नंबर आ दोस्तों, नोट कर लो। कदे तुहानूं प्रॉब्लम आवे, कदे राह वगैरह च बैरिंग टुट जाए, तो तुसीं नंबर नोट कर लो, दुकानदारां नूं कई बार पता नहीं हुंदा। आ 50-53 वा दोस्तों, अपने क्राउन दे बैरिंग। ठीक है दोस्तों, आ पिनियन बैरिंग 88-649, ये मूरला बैरिंग आ।
ਆ ਵੀ ਦੋਸਤੋ 8649 ਵਾ, ਇਹ ਵੀ ਆਪਣਾ ਕਰਾਉਨ ਆਪਣੀ ਪਿਨੀਅਨ ਦਾ ਬੈਰਿੰਗ RTV ਟਿਊਬ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਸਮਾਨ ਦਾ ਰੇਟ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਾਂਗੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਐਂਡ ਵਿੱਚ ਕਿੰਨੇ ਦਾ ਇਹਦਾ ਸਪੇਅਰ ਪਾਰਟ ਆ ਚੁੱਕਾ ਵਾ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਕਰਾਉਣੇ ਦਾ ਆਪਾਂ ਲਾਉਣੇ ਆ ਹੁਣ, ਸਾਰਾ ਵਾਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਦੁਬਾਰਾ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ, ਸਟਾਰ ਵਾਸ਼ ਲਾ ਸਟਾਰ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢਦੇ ਹਾਂ, ਜੋ ਵੀ ਕਿਤੇ ਵੀ ਪਲੇ ਹੋਗੀ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਓਕੇ ਕੰਮ ਕਰਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਐਂਡ ਤੱਕ ਦੇਖਣਾ। ਕਰਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਇਹਦਾ ਅੱਗੇ ਕੰਮ ਸਟਾਰਟ, ਕਰਦੇ ਹਾਂ ਦਾ ਸਾਰਾ ਅੰਦਰੋਂ ਕਰਾਉਣ ਦੀ ਪੂਰੀ ਸਾਫ਼ ਸਫਾਈ। ਕਾਫੀ ਹੁਣ ਧੋਣ ਸਾਰੇ ਇਹਦੇ ਐਕਸਲ ਦੇ ਬੈਰਿੰਗ ਨਵੇਂ ਪਾਵਾਂਗੇ, ਸੀਲਾਂ ਨਵੀਆਂ ਪਾਵਾਂਗੇ, ਸਾਰਾ ਐਕਸਲ ਵਗੈਰਾ ਡਰਮ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਧੋ ਕੇ ਫਿੱਟ ਕਰਨਾ ਆਪਾਂ ਦੋਸਤੋ। ਵੇਖੋ ਕਿੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਗੰਦਗੀ ਹੈ, ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਨੋਟ ਕਰਨਾ ਕਿੰਨੀ ਜ਼ਿਆਦਾ ਇਹਦੀ ਸਫਾਈ ਅਸੀਂ ਕਰਨੀ ਆ। ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਆ ਦੇਖੋ, ਆ ਕੌਣ ਸੀ ਅੰਦਰ ਜੋ ਆਪਣੇ ਆਪ ਕੌਣ ਨਿਕਲ ਗਈ ਸੀ, ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕੱਟਣ ਲੱਗੇ ਸੀ, ਕੌਣ ਬਟਰ ਕੌਣ ਲੂਜ਼ ਹੀ ਸੀ ਵਿੱਚ। ਅਸੀਂ ਦੇਖਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਵੀ ਐਕਸਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਨਿਕਲ ਰਿਹਾ ਵਾ। ਤੋ ਕਰਦੇ ਆ ਸਟਾਰਟ ਕੰਮ, ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਐਂਡ ਤੱਕ ਦੇਖਣਾ। ਤੋ ਠੀਕ ਹੈ ਫਰੈਂਡ ਦੋਸਤੋ, ਆ ਕਰਾਉਣ ਹਾਂਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿੱਟ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਸਟਾਰ ਵੀ ਨਵੇਂ ਆਪਣੇ ਸਟਾਰ ਵੀ ਸੋਰੀ ਪੁਰਾਣੀ ਆ, ਪੈਨ ਵੀ ਪੁਰਾਣੀ ਆ ਤੇ ਪਾ ਦਿੱਤਾ ਵਾ ਦੋਸਤੋ। ਠੀਕ ਆ, ਸਟਾਰਾਂ ਦੀ ਪਲੇ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਆ। ਤੇ ਦੋਸਤੋ ਆ ਪਿਨੀਅਨ ਬੈਰਿੰਗ ਆਪਣੇ ਸੋਰੀ ਕਰਾਉਨ ਬੈਰਿੰਗ ਆ 5053 ਤੇ ਇਧਰਲੀ ਸਾਈਡ ਵੀ ਬੈਰਿੰਗ ਫਿੱਟ ਕਰਤਾ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਡਰਾਈਵਰ ਸਾਈਡ 2 ਸ਼ਿਮਾਂ ਪਾਈਆਂ ਨੇ ਬੈਰਿੰਗ ਦੇ ਅੰਦਰ ਤੇ ਲੈਫਟ ਸਾਈਡ ਬੈਰਿੰਗ ਦੇ ਪਿੱਛੇ 4 ਸ਼ਿਮਾਂ ਪਾ ਕੇ ਅਸੀਂ ਇਹਦੀ ਆਪਣੀ ਸੈਟਿੰਗ ਕੀਤੀ ਆ। ਬਾਕੀ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਵਿੱਚ ਫਿਟਿੰਗ ਕਰਕੇ। ਕਰਾਉਨ ਬੈਰਿੰਗ ਆ ਦੋਸਤੋ ਇਹ। ਠੀਕ ਆ, ਤੇ 5053 8649 ਪਿਨੀਅਨ ਬੈਰਿੰਗ ਦੋਸਤੋ, ਪਿਨੀਅਨ ਬੈਰਿੰਗ ਐਕਸਲ ਬੈਰਿੰਗ U349। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਤੇ ਨਾਟ ਬੋਲਟ ਵਗੈਰਾ ਦੇ ਕਾਊਂਟ ਦੇ ਟਾਈਟ ਕਰ ਦਿੱਤੇ ਆ ਤੇ ਅੰਦਰੋਂ ਪੂਰੀ ਇਹਦੀ ਸਾਫ਼ ਸਫਾਈ ਕਰ ਲਈ ਆ। ਪਿਨੀਅਨ ਦੀ ਪਲੇ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਆ, ਨਿਊ ਬੈਰਿੰਗ ਪਾ ਕੇ ਤੇ ਪਿਨੀਅਨ ਦੀ ਪਲੇ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਆ, ਕੋਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਿਮ ਵਗੈਰਾ ਨਹੀਂ ਦੇਣੀ ਪਈ, ਓਰੀਜਨਲ ਫਿਟਿੰਗ ਆ ਗਈ ਆ ਬਿਲਕੁਲ। ਪਹਿਲਾਂ ਆਉਣ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹਦਾ ਕਪਲੀਨ ਟਾਈਟ ਕਰਕੇ ਦੇਖੀ ਆ, ਸੀਲ ਪਾਈ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਕਈ ਵਾਰ ਦੁਬਾਰਾ ਇਹ ਕੱਢਣਾ ਪੈਂਦਾ ਵਾ, ਦੁਬਾਰਾ ਸੀਲ ਵੀ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ। ਇਸ ਕਰਕੇ ਨਾਰਮਲ ਨਾਟ ਟਾਈਟ ਕਰਕੇ ਪਹਿਲਾਂ ਪਿਨੀਅਨ ਨੂੰ ਚੈੱਕ ਕੀਤਾ, ਪਿਨੀਅਨ ਟਾਈਟ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ, ਪਲੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਵਿੱਚ, ਤੇ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਨੇ, ਸਮੂਥ ਚੱਲ ਰਿਹਾ ਵਾ। ਹੁਣ ਇਹਦਾ ਕੋਈ ਨਾ ਤਾਂ ਬੈਰਿੰਗ ਖਰਾਬ ਹੋਊਗਾ ਕਦੇ ਜਲਦੀ ਤੇ ਨਾ ਹੀ ਕੋਈ ਆਵਾਜ਼ ਕਰੂਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਕਰਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਕਰਾਉਨ ਫਿੱਟ, ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਇਹਦੀ ਪਲੇ ਵਗੈਰਾ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਵਗੈਰਾ ਸੈੱਟ ਆ ਰਹੀ ਆ। ਕਟਰ ਪੈਨ ਦੀ ਚੀਰਾ ਪੈਨ ਪਾ ਦਿੱਤੀ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਵੀ ਦੋਸਤੋ, ਪਿਨੀਅਨ ਕਰਾਉਨ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਫਿੱਟ ਕਰ ਦਿੱਤਾ ਵਾ ਤੇ ਪਲੇ ਇਹਦੀ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਨੇ। ਨਾਰਮਲ ਪਲੇ ਜੋ ਕੰਪਨੀ ਦੀ ਹੁੰਦੀ ਆ, ਮਾਮੂਲੀ ਦੀ ਪਲੇ ਉਹ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਰੱਖੀ ਆ, ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਣੇ ਆ ਹੁਣ। ਕਿਉਂਕਿ ਜ਼ਿਆਦਾ ਪਲੇ ਹੋਊਗੀ ਉਹ ਵੀ ਗਲਤ ਗੱਲ ਆ, ਖਰਾਬ ਕਰੂਗੀ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਕੰਮ। ਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਟਾਈਟ ਆ ਪਲੇ ਨਾ ਹੋਊਗੀ ਤੇ ਉਹ ਵੀ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਕਰਾਉਨ ਨੂੰ ਖਰਾਬ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ, ਪਿਨੀਅਨ ਨੂੰ ਖਰਾਬ ਕਰ ਸਕਦੀ ਆ ਤੇ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਕਰ ਸਕਦਾ ਇਸਾ ਡਿਫੈਂਸ਼ਨ। ਤੇ ਬਿਲਕੁਲ ਸਮੂਥ ਨੇ ਆਪਣਾ ਪਿਨੀਅਨ, ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਟਾਈਟ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਸੀਲ ਇਹਦੀ ਫਿੱਟ ਕਰ ਦਿੱਤੀ ਆ ਤੇ ਕਪਲੀਨ ਦਾ ਬੋਲਟ ਵੀ ਟਾਈਟ ਕਰ ਦਿੱਤਾ ਵਾ ਤੇ ਕਰਾਉਨ ਇਹਦਾ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਆ। ਪਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਾਉਣੇ ਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਚੈੱਕ ਕਰਨਾ ਪਲੇ ਦੋਸਤੋ, ਮਾਮੂਲੀ ਦੀ ਪਲੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਨਾਰਮਲ ਜੀ ਹਲਕੀ ਜੀ ਪਲੇ ਰੱਖਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਦੋਸਤੋ। ਠੀਕ ਆ, ਹਲਕੀ ਜੀ ਪਲੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ। ਅਗਰ ਪਲੇ ਨਾ ਹੋਊ ਤਾਂ ਇਹ ਕਰਾਉਨ ਆਵਾਜ਼ ਕਰ ਸਕਦਾ, ਦੰਦੇ ਇਹਦੇ ਖਰਾਬ ਹੋ ਸਕਦੇ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ। ਲਾਈਟਾਂ ਜਗਾੜੇ ਯਾਰ ਸਾਰੀਆਂ। ਤੇ ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਇਹਦੇ ਚਾਰੋਂ ਕੈਪ ਬੋਲਟ ਵੀ ਟਾਈਟ ਹੋ ਗਿਆ। ਤੇ ਹੁਣ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਕਰਦੇ ਆ ਡਿਫੈਂਸ਼ਨ ਵਾਲੀ ਚੈਂਬਰ ਪਲੇਟ ਦੀ ਫਿੱਟ ਤੇ ਫਿਰ ਇਹਦੇ ਪਾਉਣੇ ਅੰਦਰ ਨਿਊ ਇਹਦਾ ਆਪਣੀ ਡਿਫੈਂਸ਼ਨ ਆਇਲ ਤੇ ਕਰਦੇ ਆ ਦੋਨੋਂ ਐਕਸਲ ਫਿੱਟ। ਐਕਸਲ ਬੈਰਿੰਗ ਇੱਕ ਸਾਈਡ ਦਾ ਪਾ ਦਿੱਤਾ ਵਾ, ਦੂਜੀ ਸਾਈਡ ਦਾ ਐਕਸਲ ਦਾ ਬੈਰਿੰਗ ਪਾਉਣ ਵਾਲਾ ਰਹਿ ਗਿਆ ਵਾ। ਤੇ ਬਾਕੀ ਇਹਦੀ ਆਪਾਂ ਦੋਸਤੋ ਚੱਲਦੇ ਆ ਫਿਰ ਟੈਸਟ ਡਰਾਈਵ ਲਗਾਉਣ ਇਹਦੀ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਇਹਦੀ ਚੈਂਬਰ ਪਲੇਟ ਵਗੈਰਾ ਲਾਉਣੇ ਆ RTV ਲਗਾ ਕੇ ਤੇ ਸ਼ਾਫਟ ਵਗੈਰਾ ਲਾਉਣੇ ਆ, ਬੈਰਿੰਗ ਪਾ ਰਹੇ ਆ ਦੋਸਤੋ। ਟਾਈਮ ਕਾਫੀ ਹੋ ਗਿਆ, ਹਨੇਰਾ ਹੋ ਗਿਆ ਵਾ, ਕੰਮ ਕਾਫੀ ਸੀ ਗੱਡੀਆਂ ਦਾ ਬਾਕੀਆਂ ਦਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ। ਸਰਵਿਸ ਵੀ ਇਹਦੀ ਕਰ ਰਹੇ ਆ ਅਸੀਂ ਇੰਜਨ ਦੀ ਤੇ ਡਰਮ ਵਗੈਰਾ ਚੜ ਗਏ ਆ, ਲੈਦਰ ਵਗੈਰਾ ਦੀ ਪੂਰੀ ਸਾਫ ਸਫਾਈ ਕਰਕੇ ਫਿੱਟ ਕਰ ਦਿੱਤੇ ਆ। ਇਧਰੋਂ ਪੂਰਾ ਐਨ ਸਫਾਈ ਕਰ ਲਈ ਅਸੀਂ। ਤੇ ਦੋਸਤੋ ਟਾਇਰ ਇਹਦੀ ਦੋਨੇ ਸਾਈਡਾਂ ਦੇ ਲਾਗੇ ਐਕਸਲ ਵਗੈਰਾ ਪਾ ਦਿੱਤੇ ਸੀਗੇ ਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰੀ ਫਿਟਿੰਗ ਹੋ ਗਈ ਆ। ਤੇ ਹੁਣ ਮਾਰਦੇ ਆਂ ਦੀ ਸੈਲਫ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਥੱਲੋਂ ਵੀ ਸਾਰੀ ਫਿਟਿੰਗ ਹੋ ਗਈ ਆ, ਗੇਅਰ ਡਿਫੈਂਸ਼ਨ ਆਇਲ ਪੈ ਗਿਆ ਵਾ, ਬਾਕੀ ਸ਼ਾਫਟ ਵਗੈਰਾ ਲੱਗ ਗਈ ਆ। ਤੇ ਹੁਣ ਚੱਲਦੇ ਆਂ ਦੀ ਟੈਸਟ ਡਰਾਈਵ ਲੈਣ। ਠੀਕ ਹੈ ਦੋਸਤੋ, ਮਾਰਦੇ ਆਂ ਦੀ ਸੈਲਫ, ਨਟ ਵਗੈਰਾ ਟਾਈਟ ਹੋ ਗਏ ਸਾਰੇ, ਆਲ ਓਕੇ ਫਿਟਿੰਗ ਹੋ ਗਈ ਆ। ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਵੀ ਪਲੇ ਨਹੀਂ, ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਲੇ ਸੀ, ਅੰਦਰ ਟਕ ਟਕ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਸੀਗੀ। ਸਾਰਾ ਆਪਾਂ ਓਰੀਜਨਲ ਸਾਫ ਸਫਾਈ ਨਾਲ ਕੰਮ ਕੀਤਾ, ਕੋਈ ਇਦਾਂ ਕੋਈ ਕਾਲੀਬਾਜ਼ੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ।
ਤੇ ਗੱਡੀ ਟੋਟਲ ਦੋਸਤੋ ਦੇਖ ਲਓ 53008 ਚੱਲੀ ਆ ਦੋਸਤੋ 53000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਚੱਲ ਚੁੱਕੀ ਹੈ ਓਰੀਜਨਲ। ਤੇ ਮਾਰਦੇ ਆ ਸੈਲਫ, ਚੱਲਦੇ ਆ ਟੈਸਟ ਡਰਾਈਵ ਲੈਣ। चेक लाइट आ रही है इसमें, तो करते हैं गाड़ी को ड्राइव, करते हैं गाड़ी गैरेज चो बाहर, चले भाई। ते वीडियो वधिया लगी तो जरूर वीडियो ਨੂੰ लाइक करना दोस्तों, शेयर करना। ठीक है दोस्तों, रोड ਤੇ ਆ ਗਏ ਆਪਾਂ ਗੱਡੀ ਤੇ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਕੋਈ ਵੀ ਡਿਫੈਂਸ਼ਨ ਦੀ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਪਿੱਛੋਂ ਰੀਅਰ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ। कस्टमर ने भी चला के देख लिया गड्डी, तो मैं भी दोस्तों चला के देख लिया, बिल्कुल ओके ने, कोई पिछों घां घां की आवाज़ नहीं आ रही, ना कोई झटका, ना कोई लेना ना देना, बिल्कुल ओके आ गड्डी। पहला बहुत ज़्यादा पिछों रीयर एक्सल दो घां घां की आवाज़ आ रही। ठीक है दोस्तों, टेस्ट ड्राइव यदि ले आंदी आपां ते गड्डी बिल्कुल ओके आ, कस्टमर भी अपना ओके आ कह रहा। तो बाकी लीकिंग वगैरह चेक करते हैं। तो दोस्तों इसका टोटल जो स्पेयर पार्ट सीगा इहदा अपना आया 10,000 का स्पेयर पार्ट आया टोटल दोस्तों, 10,000 कुछ रुपए का। तो लीकिंग वगैरह की कोई नहीं गी, 10 रुपए का 10,000 रुपए का दोस्तों इसका सारा स्पेयर पार्ट आया। हांडी विद जो भी बैरिंग वगैरह सिलेक्स वगैरह सब कुछ 10,000 रुपए का आया स्पेयर पार्ट। बाकी साडी लेबर है दोस्तों, ठीक है। तो कोई भी यदि लीकिंग नहीं, ठीक है दोस्तों। तो वीडियो वधिया लगी तो जरूर लाइक करना अपने दोस्तों नाल, शेयर कर देना अपने दोस्तों नाल, ते चैनल नूं सबसक्राइब जरूर करना। मेरा यूट्यूब चैनल दीपा मोटर गैरेज आ और फेसबुक पेज आ, ठीक है दोस्तों। तो मिलते हैं फिर नैक्सट वीडियो च।